ॾिस रहे आओ हक़सत न्यूज़। नाज़रीन तव्हां ख़बर शामिल कंदा हलूं ठरी मिरवा खां जाते ठरी मिरवा वेझो तारको वॾो में रोलू कुतनि जो आज़ार वधी वियो आहे। तारको वॾो जे अवाम जो चवणु आहे त असांजे ॿिनि ॿारनि खे 5 बकरियुनि खे रोलू कुता चके खाई विया आहिनि। हितां जी इंतिज़ामिया को बि क़दम खणण लाइ तयारु न आहे। जांच कंदे अमादुल्ला बांबण, उमेद अली राजड़ ऐं इब्राहिम बांबण, हसन बांबण, अब्बास सोमरो ऐं हाजी खान बांबण ऐं जांच कंदे चयो त असां अहला अमलदारनि खे अपील था कयूं त रोलू कुतनि जो आज़ार ख़तमु करायो वञे, न त जीअं असां ऐं असांजा नंढा वॾा ॿार पिणु महफ़ूज़ रहनि। रिपोर्टर करे आहे हनीफ़ कुमार, हक़सत न्यूज़, ठरी मिरवा। ॿारनि घणनि खे खाई आहे? इलाही 4-5 ॿार खाई आहे। वरी सुयूं बि कोन था हिते ॾियनि, वरी गंबट विया ओॾा हणाया। सुई हिते नथी मिलनि। हा हो बि ही ॾिस खायूं एॾो कुतो ॾिसो पैदा देर सां थोरो माना त तव्हांजो छा चवणु आहे त कुता हिते नथी मारे अस्पताल या को हिते कोई कोन्हे, उनजो को बंदोबस्त ई कोन्हे नी। हाणे त बकरियूं बि खायूं था वञनि। ज़ुल्म लॻो पिया तो ठीकु आहे की खाई पंहिंजे मुला